एक, हेलो। कोन जनी कहाँ मुड़ा हे, कदे गरी पीखा कुंडे हे ते, कहीं बात के चिंता नहीं रहे वो। हाँ, एक मिनट, वो लेजर लाइट कौन मार रहा है भाई? थोड़ा समिति वाले से निवेदन है, ऊपर चढ़ करके लेजर लाइट मार रहा है, थोड़ा देख लेंगे ना। ए दे, हमर घर ला बनाए साल भर हो गे, फेर पूजा ला आज ले नइ करिस हो। कब कराबे कहि पूछबो त आज कराहूँ, काली कराहूँ कहिके दिन ऊपर दिन धरत, फेर आज ले नइ करिस हो। आन दिन ओला घर में पूजा ला नइ कराही त ओ रही घर में तो मैं रहूँ। घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइ हे कोनो सारी रे। घरवाली हे रे नखरा वाली हे, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली हे, घरवाली हे रे नखरा वाली। ए, कहाँ वो दाई टूरी के? ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक न टीका। मैं कहाँ वो, कहाँ वो चिल्लात हों, ये भीतरी घर में खुसर के बइठे। तेरे कहाँ के? कस वो, तोला कोनो कुछु किहिस वो? ये ले। मैं हा तोला पूछथों, तोला कोनो कुछु किहिस का वो? अई, हमला कोन का कही वो? त कइसे मुड़ी ल गड़िया के बइठे हस? मुड़ी ल गड़िया के नइ बइठों त देखत रहो खड़मा मन ला। ए, कोई खड़मा फड़मा के नइ देखना हे। जतिक देखना हे ना, मोला देख। का बात होगे? का बात होगे? कहाँ गे रहे तेला बता वो? अउ कहाँ जाहूँ वो? खड़मा के मड़ई डाहन घूमे ल गे रहेंव। खड़मा के मड़ई डाहन घूमे ल गे रहेंव करत हस अउ? अरे का बात हे त मुंह फुलोथस रे भाई? हमर घर ला बनाए कतेक दिन होय तेला बता वो? हाँ, तेरे भकली कहीं के, संघरा कमाए लगे साल भर होगे तेला भुला गेस वो। संघरा कमाए लगे साल भर होगे करत हस अउ? अरे का बात हे, एकदम करेला खाए कस करू करू गोठियाथस भाई। पूजा ल कब कराबे केहेंव? ले ना, करा देबो दू चार दिन में। का? ले तो दू चार दिन में कराबे, मैं मइके डहर जात हूँ। ए! मइलाहा, मइलाहा नइ गोठियाना। ए, अइके मइके गोठ ल सुनथों ना, मोर इरी गिरी तरवा म चढ़ जाथे। तब पूजा करानाच हे। हाँ, पूजा करानाच हे वो। कब कराना पूजा? आज कराना हे। आजेच कराना? हाँ, आज अभी इसी वक्त वो। खाए के ते आज इसी वक्त हो जाही। पिए के रतिस नहीं, दू चार बोल पी डरते अभी। ए! अमृत के नाम ल शुद्ध लेकर। देखो, पूजा पाठ कराए बर अब्बड़ अकन सामान वामान लगथे भाई, महाराज लगथे। महाराज बर मैं जाऊं? हाँ, महाराजिन ह मोर बर आही। वइसन नहीं कहा वो, महाराज ल लाए बर जाऊं का केहेंव? रहा वो, रहा, अभी मैं हावों। ते ह ना पूजा के तैयारी कर, अउ मैं ह जात हों महाराज बुलाए ला। त जाओ। जा केहेंव का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया लेते। जा केहेंव। ए दम कइसे लागी? ले मैं जात। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। जय हो। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावे। रामा पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। मोला चिन्हथा रे? ए पाछू वाले हो, तुमन मोर ड्रेस ला देख के जान डारे हो, मैं हरों महाराज। लोगन मन ह मोला प्यार से तबाकी महाराज कथे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। एरिया म हमर भारी जान पहचान, मनमाने मान सम्मान। आप मन ला यकीन होही ना, आप मन ये गांव के आदमी मन ला जाके पूछ लो जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, इहां के लइका मन सट ले बोल दिही। कोन हरे ददा, हम नी जानन। इतना मान सम्मान, इतना जान पहचान, पूछो मत। आप मन ला अभी भी यकीन नी आत होही ना, इहां के जाके सरपंच ला पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उकर इहां भौजी एक लाइन में बोल दिही, कोन हरे ददा, हम नी जानन। इतना मान सम्मान, इतना जान पहचान, इहां आदमी के आदमी, हमला कुकुर तक नी पूछे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। इतना जान पहचान, इतना मान सम्मान, ए एरिया म हमर जजमानी चलथे। हमर पहिली हमर बाबूजी के चलत रिहिसे, ओकर पहिली ओकर बाबूजी के चलत रिहिसे, अउ ओकर पहिली ओकर बाबूजी चलत हे, अउ ओकर पहिली हम नी जानन दादा, हम खुदे होय नी रहेन। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। हम तो भूत, भविष्य, वर्तमान हम सब जानथन जी। हम बिना हाथ देखे हम सब पता चल जाथे। केदे टूरी ला केदे एरिया में टूरा मिलही अउ केदे टूरा ला कोन से एरिया में टूरी मिलही, हमला सब पता हे। भूत, भविष्य, वर्तमान सब, अउ केदे केदे डहन ऑनलाइन होने वाला हे अउ केदे केदे डहन ऑनलाइन होत हे, हमला सूचना सब पता हे। हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं, हम तुरंत चेहरा देख के बता देथन केदे केदे डहन ऑनलाइन होने वाला हे। हम तो 56 प्रकार के जड़ी बूटी हम झोला में धर के घूमथन जी। हमला कई ठा जड़ी बूटी से कंठस्थ याद हे, जैसे भुई लीम की रायता, नंगर में जिमी कांदा, फूल गोभी, भेंटेसी। पाँव परत हँव महाराज। अरे खुश रह बेटा, खुश रह रे, खुश रह रे। कैसे आहस जी? का बताओं महाराज, हाँ, हाँ। मोर हालत ला देखतेच हो, मुठा भर मांस नहीं हे महाराज। तीन चार मुठा चिपका लेना जी। वइसन बात नहीं हे महाराज। त किसन बात हे बेटा? मोला ना महाराज, हाँ, हाँ। मोटाना हे। अच्छा, तोला मोटाना हे? हाँ। कम खा अउ बार बार जाना जी। सेप्टिक नहीं हे। सेप्टिक नहीं हे? हाँ। 12,000 नहीं मिले हे रे। 12,000 कथस महाराज। हाँ। 12 रुपया नहीं मिले हे। टेंशन मत ले बेटा, अभी नया सरकार आए, तोला ना 12 12 24,000 मिलही, तुंहर घर दू दू ठी सेप्टिक बनही, तुम कंफ्यूज हो जाहू, केदे म जान अउ केदे म सुतन। अच्छा, तोला मोटाना हे? मोटाना हे महाराज। एक काम करना जी, ए दे, ये ले धर अउ चुचर। डब्बा ला? डब्बा नहीं रे बेवकूफ, जो ओकर अंदर में जो जड़ी बूटी हे, ओला चुचरना हे। मैं तबाकी महाराज अकेले हिमालय पर्वत में चढ़ जाऊं गैंती धर के। अस खनई, अस खनई, अस खनई। गैंती के धार भोथरा गे रे। फेर खर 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 उतरे हों। साबर धर के चढ़े हों। अस खनई, अस खनई, मुड़ भर खने तो उहल कंद मूल लारे हों। ये तोर बर जड़ी बूटी बना के लाहों बेटा। त कैसे लगाहो महाराज एकर रेट ला? ऐसे तोर चेहरा देख के लगत बेटा, ते पैसा दे नहीं सकस, लेकिन ते मोर आपसी आदमी हे, तोला मात्र ना 551 रुपया लगही बेटा। 551 रुपया? हाँ, हाँ। अरे बाप रे, जानो मानो मैं तो किडनी मांग देहूं, तैसे टाइप के करथस बेटा। हाँ, ये नी जमे महाराज। ये नी जमे बेटा? हाँ, कोई सस्ता वाला बताओ महाराज। अच्छा, तोला सस्ता वाले, तोला रास्ता देत हों बेटा। अब ते एक काम करबे, सबेरे ले ना ते 4 बजे उठ के 8 किलोमीटर ते दौड़े कर बेटा। 8 किलोमीटर कथस महाराज? हाँ। हम तो 16 किलोमीटर गीतांजलि एक्सप्रेस से भी ज्यादा दौड़थन। अरे बाप रे, त ते कैसे दौड़थस बेटा? ओ सीधा गिद, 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 गिद। अरे बाप रे, तभो नी मोटायस रे। कोई फरक नी पड़त महाराज। अब एक काम करबे बेटा, अब ते सबेरे ले उठबे 5:30 बजे अउ 2.5 किलोमीटर ते उल्टा दौड़बे। उल्टा दौड़ना हे? ते 2.5 दिन में मोटा जाबे रे पगला। मोटा जाहूं ना महाराज। अरे मोरे अतकी तो आबे कम से कम। हाँ, हाँ, तोरे अतनी पान तो देहे पाँव आ जाए महाराज। पक्का मोटा जाबे बेटा ते। त महाराज, हाँ। ये प्रक्रिया मैं आजे ले चालू कर दे। अरे आजे का कथस बेटा, अभी चालू कर दे प्रक्रिया ला। हाँ, बोल तबाकी महाराज की। जय हो। ये रे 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 रे, देख रे, देख रे, देख रे, देख रे, देख रे। कोई गति रोधक होही त मुड़ भसरा गिर जाबे। कोन जनी 2.5 दिन में मोटाही के सोटाही, वो 2.5 दिन बाद पता चल। अरे, एक ठक दवाई भुला गे हों का। खीस खीस दूर करो। सेंट्रोफेज खाओ, जबान पर लगाम लगाओ। कोन हरस वो? पाँव परत हों महाराज। वाह, वाह, वेरी नाइस। कैसे आस ओ त्रिवेणी? विक्स खा ले, विक्स। यहाँ मोर का जड़ी बूटी हे, ले, ले, ले। ए, दे, दे, दे। चूसे खा रहे हो? ले, चूस, चूस, चूस। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे का परेशानी, दिल खोल के बता, कहाँ लागे तबाकी महाराज? कैसे बताओं महाराज? मुंह से बता ना वो। राजश्री खाथस का, खेक खेक करत हस। ले बता। मोर बिहाव नहीं होत हे महाराज। फिकर झन कर, हम कर लेबो। का? नहीं, सहयोग कर लेबो कहात हों, काथे मोला एकदम राम रहीम टाइप के समझथस का हो? नहीं समझो महाराज। त तोला कैसन टाइप के लड़का चाहिए? एकदम हीरो टाइप के चाहिए महाराज। त मोर टाइप के नहीं चले का हो? अच्छा, त तोला महासमुंद साइड चाहिए कि खरमा साइड चाहिए। मोला खड़मा साइड चाहिए महाराज। अच्छा, हाँ, हाँ, एक झन लइका हे, मस्त, सुंदर, सुशील, शिक्षा कर्मी हे, लेकिन एक ठन ओकर आदत खराब हे, वो सबेरे ले उठ के ना ब्लैक में दारू पीथे। जम जाही? नहीं जमे। हाँ, एक झन अउ लइका हे, का नाम हे? रेखराम। जम जाही? हाँ, मस्त, चल सुंदर, जाही, चल जाही। मस्त, सुंदर, सुशील हे लड़का। ले तो तोर काम हो जाही बेटा, ठीक हे ना? हाँ, वो दवाई चूस कहात का, ये गला खड़खड़ाट हे हो जाही, ठीक हे ना? त कहीं जड़ी बूटी दूहू का महाराज? हाँ, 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 मात्र मोर आशीर्वाद काफी हे, ठीक हे ना? ले त महाराज, मैं जात हूँ। त बाकी महाराज की जय हो। ये ले। खांसत खांसत बतात हे। मिल जाही भैया, हम तो कई झन के चेहरा देख के बीमारी ल बता देथन जी। कोई आदमी दू घांव तरिया डहन डब्बा धर के गिस, हम फट ले देख के बता देबे आदमी ल दस्त होथे। इतना खतरनाक आदमी। अरे, बाबा, बाबा। अरे, उठ रे बेटा, उठ रे, उठ रे, उठ रे। कहते नाक दंडवत प्रणाम करथे, उठ बेटा। कोना रे, चेहरा देखा बेटा, चेहरा देखा। अरे गोपाल, उठ बेटा, का प्रॉब्लम हे जी? आ, बस। आय? आ, बस। अच्छा, उल्टी लागत हे रे। अरे साफ साफ बोल ना जी। आ, बस। आ? बस। अच्छा, बइला बरोबर लटारा मारू। अरे साफ साफ मुंह से बोल ना यार। अच्छा, अब समझेंव बेटा, इशारा करके बता, तोर मुड़ी पिरात हे, झंडू बाम तो नहीं हे रे? अरे यार, हक खवा दे, पहले बोल ना जी। हाँ, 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 हाँ। अरे बाप रे, यहाँ कैसे? मोला देख बे। हाँ। हम खैरागढ़ वाले डिप्लोमा वाले मन सन हम नहीं आए। जी सगन दादा, ले, बने बेटा, बेटा। अरे बाप रे, कहात लागे तबाकी महाराज, ते तबाकी महाराज ला कुकरी समझ के ते हा कुटी कुटी काट के इधर उधर फेंकहूं कथस रे। अरे हाँ, खवा दे यार, साफ साफ बोल ना मोर बाप। हाँ, हाँ। उठ रे, उठ रे, उठ रे, उठ रे। अब पक्का समझ आगे बेटा। ते मोला बइला बरोबर दौरी फांद के सरसों ल मिंजहूं कथस रे। हाँ, खवा दे सार, मुंह से बोल। कदम कदम बढ़ाए जा, खुशी का गीत गाए जा, जिंदगी तूफान से लुटाए जा, विश्राम सावधान, भारत माता की जय। आई? ये का नान चुके रे? अरे यार, हक खवा दे। अरे बाप रे, अतना बड़े महाराज ते चुटकी मुड़ा देबे रे। अरे यार, बोल बेटा। औवा। यहाँ कहाँ पौवा रे? अरे यार। ए, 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 ए। ए, ए। ए, ए। अच्छा, अब भी समझेंव रे, तोला भूख लागत रे। कहीं खाए के दूहूं रे। ओहो, ये तो सबेरे ले महाराजिन झोला ल खोदिहा डारथे रे। सही में भूख लागथे छे रे। रहा देखत रे, देखत रे। ये ले। शुद्ध गोबर गैस से बने बेटा। ओ खोबरा रे, मत हेरना रे, खोबरा हे बेटा। एला कथे अंगाकर रोटी। काजू किशमिश अंदर में भरा हे बेटा। इतना प्रोटीन युक्त, अब पाचन क्रिया भी होथे। अच्छा। हाँ, गैस बनाए नहीं दे पेट में। दबा, दबा, दबा। अरे बाप रे, आहा का गरजई घुमरई हे रे। पूरा छेना लकड़ी सब तोपे लाग जाही, झिल्ली तइसे लागथे। एला मैं का दवाई दूं दादा? अइसन बीमार आदमी ला अभी तक मैं हा कहीं दवाई नहीं बनाओं ना, कहीं नहीं करे हों। हक खवा दे। हेलो, सरकारी हॉस्पिटल का कंपाउंडर जहाँ कहीं भी हो, आप तत्काल जो है हॉस्पिटल में पहुँचे। आपसे निवेदन है, मरीज आया हुआ है, कंपाउंडर जी। हाँ। पाँव परत हँव महाराज। वाह, वाह, वाह। खुश रह बेटा सुखी राम, कैसे हस जी? का सुखी राम, सुखी राम कथो महाराज? अरे? इहाँ पूरा जिंदगी में दुखे दुख हे महाराज। अरे, त कब ले ते दुखी राम बन गेस बेटा? बहुत बड़े समस्या हे महाराज। का समस्या हे? दिल खोल के बता, कहत लागे तबाकी महाराज। कैसे बताओं महाराज? का बवासीर हो गे का रे? ओसन बात नहीं हे महाराज। त का बात हे बेटा? आप समझत नहीं हो। अरे बने फरिहा के बताबे तब तो समझहूँ का जी। नी आथे महाराज। नी आथे? हाँ। त ढिलात ला ना ता जी। ओसन वाला नो हे महाराज। त केसन वाले, बने फरिहा के बताबे तब तो समझहूँ का बेटा। नी आथे महाराज। नी आथे। अच्छा, तोर इशारा ल देख के समझेंव बेटा। अच्छा, तोर कहने कि लोग लइका नी आथे कहत हस ना, समय लगथे बेटा, समय लगथे रे, 9-10 महीना समय लगथे बेटा। ते 9-10 महीना कथस महाराज? हाँ। इहाँ 9-10 साल होगे नी आथे महाराज। 9-10 साल होगे नी आथे, फिकर झन कर, हम सहयोग कर लेबो। हाँ? ए धर कांदा। कांदा? पीकी वाले, राजा दशरथ ल जानथस रे? राजा दशरथ ल ना चौथापन आ गे रिहिसे, एको झक लोग लइका नी रिहिसे। ओ ऋषि मुनि कर गिस, कंद मूल खाइस, चार झक लइका आइस, राम, लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न। कम से कम तुंहर घर दुर्योधन तो आही रे। महाराज, आई? एला अभी खा जाओं। हाँ, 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 ये तोर बर नो हे बेटा, ये तोर बाई बर हे। एला घर में लेगबे, मस्त कुनकुनहा पानी में धो लेबे अउ फरसा में नान नान काट के तोर बाई ल चानी चानी खवाबे। वो कुमड़ा नांदे कस नांदही रे पगला। महाराज, आई? मोर टूरा होही ना, हाँ, हाँ। त दुर्योधन नाम रखहूँ महाराज। पक्का ओकर दुर्योधन नाम रखबे बेटा। ले ठीक हे, तबाकी महाराज की जय हो। अरे रे रे, रात रात रे, फट ले जात हस, अउ आबे ना त तेहा तोर बेटा ल धर के लाबे। महाराज, आई? गदा धरा के लाहूँ महाराज। हाँ, एसन मुही ल ददा कहि दिही रे। ले महाराज। ले त, ये इतना खतरनाक, जतना झक बैठे वतना झक हमर बखरी में सब फूलगोभी मुरई दे देहन। ये होइस हमर परिचय, चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय दे। गुरु के बाना। गुरु के बाना बिगर के जाना जी, गुरु के बाना बिगर के जाना। संझा होही तहन सब कोई भट्ठी कोती जाना जी। गुरु के बाना को डर के उखाना जी, गुरु के बाना को डर के उखाना। दारू पी के डौकी लइका ल ठठाना जी। गुरु के बाना को डर के उखाना जी, गुरु के बाना को डर के उखाना। ये ले, हम एक के भजन में हम भोजन के बेर अपन घर पहुंची। ये तब तो मोर दिमाग गरम होथे, जब भी आबे ना ते घर सांखरी च लगे रहिथे। कोन जनी महाराजिन भीतरी में खुसर के का करत होही, देखत होही टीवी। इस प्यार को क्या नाम दूं, देखत होही छोटी बहू, इहाँ बड़की के ठिकाना नइ हे, देखत होही नाग कन्या, अउ भीतरी में खुसर के जा फूस फूस करत होही। दिमाग गरम भाई, जब भी आबे सांखरी च लगे रहिथे। ये महाराजिन, कहाँ वो महाराजिन? ये पारो, ये पारो, महाराज ह माटी म खड़े हे, कपाट ल उघारो। ए रोगहा कुकुर ला अभीच खेदारे रहेंव वो, अउ आगे तइसे लागथे। ये ले, अब घर के डौका कुत्ता होगे। गौकी न बेला जा ले ले, अउ लउठीच लउठी मारहूं वो। ते पहिली बाहरी म आ ले ले वो, तब तोर मजा ल बतात, मोर दिमाग गरम होगे। ते पहिली बाहरी म आ ले ले, आ तोर मजा नी बतांव ना, मोर नाम तबाकी। अई, तुमन हरो महाराज? नहीं, मैं तो कुकुर हरों। नहीं, कुकुर होही कहत रहे। तइसने घेरी बेरी मत बोलना भाई, एकदम बाड़ू कुकुर सन लागथे। कइसे करत रहे भीतरी में? अई, अउ का करहूं वो? टीवी देखत रहेंव का? टीवी देखत रहेंव का? ले देहूं 15 बाई 15 टीवी, दिन भर टीवी देखे। का मटर मटर देखे, जइसना तइसने भूस ले खुसर, मोर बर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। ओनली एक कप? हाँ। अउ मोर बर महाराज? तोला तो लक्षण हे वो। का के? शुगर के। वाह, रंग रंग के झन गोठिया करो महाराज। ये ले, काली ससुर ह फोन करे रिहिसे, तीजा गे रहे नी। हाँ। उपास रहे नी। हाँ, रहेन वो। अब बिहान दिन एक थारी सूजी ल खा, सब गिन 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 करत रहे। नहीं, ओसने ससुर बताइस, भाई सुन, गला म हर कस खरखराहट आगे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे, एक काम करना, बेसरम पत्ता ल कुचर देबे अउ डार देबे। हाँ, ले डार दूं, का होही? मारे के इरादा हे का हो? एक आध झक देख डरेस का, गरियाबंद साइड। का हूँ हूँ, जइसना तइसने सर बढ़िया चाय बना के ला। हूँ हूँ कहा त रोजगार गारंटी में नाम जोड़ाहूँ ना, जब हम माटी ढोलाबे तब पता चलही। हाँ, खवा दिस भाई। महाराज, हे महाराज। ये ले, जइसे हमर घर चाय ह डबकिस, अउ एक न एक झका के टपकिस। ले ना, आजा ना जी डान, झांकत हस कोन हर बाबू ही डान, आजा। आ भीतरी में आजा। पाँव परत हस महाराज। ये ले, महाराज ल कहत पाँव परत हस महाराज। बेटा, महाराज मन के सुरी लगा के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुंहर घर आहूँ नहीं। त मैं तोर पाँव परहूँ, अउ मैं तुंहर घर जाहूँ त? त मैं ह पाँव परहूँ। ओसन नी कहाय बेटा, महाराज मन के सुरी लगा के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। अइसे का? हाँ। पाँव परत महाराज। ले, धुरिया ल, खुश रह, खुश रह, खुश रह। त कइसे आहस जी? रेंगत रेंगत। नहीं, मैं तोला तूफान में उड़त आय का कहत। अरे भाई, मोर केहे के मतलब ये हे, का काम ले आहस, का कार्य ले आहस कथों गा। ओ पूजना हे महाराज। या, हमर से उजई पूजई नहीं जमे बेटा। ओ सत्यनारायण वाले। अच्छा, सत्यनारायण वाले पूजा करवाना हे, अइसे बोलना जी। हाँ, हाँ, घर वाले, घर वाले नहीं कहाय बेटा, गृह प्रवेश। हाँ, उसने प्रवेश। हाँ, त ये पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला आज, अभी, इसी वक्त। ये गदहा म चघ के आय, खाय के एक ही दिन में हो जाय, आज, अभी, इसी वक्त। वाह, बाई किहिस ना महाराज। बाई किहिस त टंकी चघ के कूदे ल कूद देबे का जी? नारी सन में देवता हरी महाराज। नारी सन में देवता हरी। कहत लागे तबाकी महाराज, मोर पूजा पाठ में बड़कन सामान, दिमान, अंचांग, पंचांग देखे लागथे बेटा। अइसे का? त देखो ना महाराज। ये तो अभी तोला देख के बता देथन बेटा, ये ले। ये तो अभी तोला देख के बता देथन, ये दे, दे, दे। नहीं, मैं देख डारहूँ जी। उठ, उठ, ऐसे गिरे हुए आदमी बिल्कुल पसंद नहीं। उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। मैं देख के झक देख डारहूँ जी। ये ले, ले, ले। सुन ना महाराज, हाँ, हाँ। वहा दिन के कोशिश करत हों, मोर दिमाग खराब हो गे। हाँ। त काली ओपन ला बतातेव तो। काली ओपन ला बतातेव का? ये पूरा क्लोज करवा देबे। बेटा, ये सटका मटका डाउट काम नो हे, ये अंचांग पंचांग देखे के। ओ का हे, तुंहर चाल त लंबा रिहिस त। जाने आठ दाना गेम बताहूँ ना, कलबला जाबे ते। अब खवा दे से। बेटा, ये ह अंचांग पंचांग देखे, ये तो तोला भी देख के बता। ये ले, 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 ले। ये हाथ रे, ये हाथ रे, ये हाथ रे। ये हाथ, वो हाथ, ये ले, ये हाथ। ये ले, बहुत जोरदार दिखत हे। ये हाथ। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम, खुदा की कसम, लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। तोर का हे? एकरा चल सट ले, एला दे दे। अई त तुही मन तो कहे रहे हो का महाराज, एक कप बनाबे कहिके? एक कप कहे रहेंव, मोर बर कहे रहेंव, एकर बर नी कहे रहेंव मैं, हाँ। अई त घर में मेहमान आही त चाय नी दूहूँ। घर में मेहमान आही, चाय नी दूहूँ। दिमाग गरम करके रख दे। का मटर मटर देखत हस? जइसना तइसना भीतरी में खुसर, मोर बर कहीं खाय पिये के बनाबे। बड़ा सोहारी वगैरह। बड़ा सोहारी वगैरह। चटनी पीस दूं महाराज? बंगाला के। बंगाला के। मुसो दरी डार दूं, खेक ले कर देबे। का मटर मटर देखे? चल, भीतरी में खुसर। हूँ हूँ करत, दिमाग गरम। भारी जबरदस्त हे महाराज। का जबरदस्त हे? वो चाय ल बोलत रहेंव। त चाय ल देख के बोलना जी, ते मोबाइल देख के काबर बोलत हस? सुन ना महाराज, एक कप ला भीतरी में अमरा के आ जाओं। साट ले बोलत हे कप ला, बढ़ जाके मत परछी बक बका जाबे, फट नीचे में रखे। हाँ, खवा दे, ये ले बेटा, ये पर आ रे। अरे बाप रे, खतरनाक संयोग खांसी आ गे रे। अरे बाप रे, 5 साल बाद अभी आए बेटा। मात्र तुंहरे घर पर। हमरे घर में महाराज। नंबर के संयोग, अरे मंगल, बुध, शुक्र, सब्बो कोई उघरू बैठे, मात्र एक के जग खड़े बेटा। कोन हे महाराज? बृहस्पति भरा। अरे बाप रे, जोरदार संयोग, मंगलवार के 11 बज के 62 मिनट 59 सेकंड में बेटा। अइसे का? जोरदार संयोग। अइसे का? चल, चल, चलो फिर। खाय के एक दिन हो जी, कहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में बड़कन सामान दिमान लगथे बेटा। फिकर झन कर महाराज, हमर इहाँ बाई बड़ हुसियार हे। वो तोर चेहरा देख के पता चलत हे बेटा। फूल मंगास? फूल ला? एक डलिया लाबे बाई केहेंव। ये एक डलिया लाबे बाई केहेंव। कभी तुंहर घर जाहूं त मैं मर गे हंव रे, मोर पर छीतहू। बेटा, पूजा बर एक थारी हेर लेबे। एक थारी अलगा लूहूं। दूबी? दूबी ला एक बोझा लाबे बाई केहेंव। एक बोझा लाबे बाई केहेंव। त मैं गरवा खा गोबर करहूं रे। ओहो, बस आ गे महाराज। वो बड़ जल्दी सुन डरे रे। बेटा, पूजा बर एक मुठा हेर लेबे। एक मुठा अलगा लूहूं। हल्दी? वाह, हल्दी ल हमर बखरी में बोरे हन महाराज। एक बोरी हे। एक बोरी हे। त मैं तुंहर घर जाहूं का तुमन मोर बर बिहाव करहू रे? बेटा, नौ गिरहा भरे रे, नौ ठोक हेर लेबे। नौ ठन अलगा लूहूं। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे हे महाराज, बस तुमन जहू अउ प्रसाद ला भूंजहू। कुल मिला के महाराज ला भूंजहू कहना का। हाँ, खवा दे जी पहाटिया तहूँ। बेटा, परसाद उंजई भूंजई तुंहर काम हे, तीर तिखार के ला नेवता हिकारी देना तुंहर काम हे। हाँ। मोर काम हे जाके पूजा भला करना हे। हाँ, हाँ। ठीक हे ना? त ये पहाटिया, हाँ। ये पूजा ला कैसे टाइप के करवाना हे? ये पूजा ला पूजा टाइप से कराना हे। अरे भगवान, मोर कहे के मतलब ये कि ये पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे कथों? अब ओला अपन हिसाब से देख ले महाराज। एक काम करथन ना, बढ़िया, हर चीज तो बढ़िया संगीत में चलत हे पहाटिया, ठीक? संगीते में कर देथन का जी? हाँ, बन जाही, बन ले, चल ठीक हे। ए महाराजिन, लान तो वो मोर हारमोनियम ला। लात, लात, लात। ला, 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 ला। तोर काय कर आगे? नी, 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 नी। अब पिनी, पिनी, पिनी करत हे। दिमाग गरम करके रख दे। दे हारमोनियम ला। चल पापड़ वो। ओहो, मोर नी केहेंव, एकर केहेंव हारमोनियम के। दिमाग गरम। का मटर मटर देखे? कभू आदमी नी देखे का? चल भीतरी में घुसर। दिमाग गरम करके। या, या, या। तोर का हरे रे? ओ, अटियासी लगत रिहिस महाराज। हाँ, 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 अटिया, अटिया। चल तुंहर घर तहन मैं अटिया। ए महाराज, एक आध कन पढ़े लिखे हो? हाँ, बात करथस जी। अभी तोरे आगू में सैघो पंचांग ल मैं पढ़ देंव ते हे। वाह, मैं लिखहूँ त तुमन जान डारहू। पक्का मैं जान डारहूँ बेटा। त देव त पेन ला। अरे पेन नी लागे, एक काम कर बेटा, तोर हाथे में लिख देना जी। अइसे का? हाँ, हाँ, त फेर देखो त। लिख, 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 लिख। अ, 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 अ। ये ले। चार अक्षर के शब्द। ए का हरे महाराज? रामायण। हव, एला कोन लिखिस महाराज? गोस्वामी तुलसीदास। कतिक भकला हो महाराज। का बात करथस जी? एला त मैं अभी तोर आघू म लिखे हंव। हाँ रे। ए महाराज, ये चंदा धुरिया हे के दिल्ली हे? चंदा धुरिया हे बेटा। एक घांव कोई ते चंदा म चल देस, तो वहां से आना नामुमकिन हे बेटा। चंदा धुरिया हे रे। त चंदा ह तिहां दिख जाथे महाराज। अरे हाव रे, चंदा तिहां दिख जाथे रे। दिख जाथे ना? हाँ। अउ दिल्ली हे महाराज? नी दिखे रे। त केते धुरिया होइस महाराज? दिल्ली धुरिया होगे का रे? हे दे, पहुंच गेन महाराज हमर घर। ये पहाटिया, आय। ये तुंहरे घर हरे रे? नो हरे, इहां के सरपंच ला बोले रहेंव, एक दिन बर किराया म दे रबे पूजा कराय बर के। हाँ, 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 वो तोर ददा के नाम दिख गे बेटा, श्री युगल किशोर। वाह, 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 मस्त अटल योजना म घर बनत हे बेटा। त ये पहाटिया, आय। ये पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसाइनगंज में कराना हे। अरे बाप रे, एकदम हुड़से बरोबर मत गोठियान मोर बाप। अरे मोर केहे के मतलब ये हे, पूजा ला भीतरी घर में करवाना हे कि परछी म करवाना हे कथों गा? हाँ, परछी म कराना हे। हाँ, तो उसने करना जी। ले, सामान दीमान ला मंगा बेटा। आवो भाई, महाराज आगे, दू चार पीढ़ा दे। हाँ, का दू चार पीढ़ा हे रे? वो पूजा बर बोलत रहेंव महाराज। अरे, मोर दिल के धड़कन बढ़ गिस बेटा। ले, सामान दीमान ला मंगा बेटा। आवो भाई, कइसे करथे? महाराज आगे, पूजा के सामान ला। ले, रब ले मंगा बेटा। निच्चट घुरघुरी गा, रेंगथे त माछी तक नी मरे। भगवान जाने कइसे रेंगथे ते। या, एकर आँख मटमटा खड़े। महाराज आगे, पाँव पलागी कोन करही? सदा सुहागन रहो, खुश रहो। कस महाराज, मैं ह पाँव परे हंव, त धुरिया ल खुश रह, खुश रह के, अब मोर बाई ह पाँव परत हे, त मन माने खुश रहो, खुश रहो कहाथस। ये बिचारी ह भीतरी घर ले निकल के एकर आँख बढ़िया टुक टाक, टुक टाक। बढ़िया पाँव परत खुश रहो नी कहूँ जी। अइसे का? वाह, एका मटमटा खड़े रबे। चल जा भीतरी डहन सामान ला। ए पहाटिया, आय। ये तोरे बाई हरे रे? नो हे, पड़ोसी के बाई, आज भर बाद में कहे रहेंव पूजा में। भारी जोरदार बाईपास रे खसमाड़ू। अपन अपन किस्मत के बात हे। वो का हे, तोर उमर 55 के लगथे, ओकर ह 55 के लगथे। कोनो आपत्ति हे का? नहीं, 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 कोनो जमाना में महाराजी रिहिस होही कथों गा। ओला तो मैं नहीं जानों महाराज। ए, पहाटिया। आय? ले, कहीं बिछान चद्दर मद्दर बिछा बेटा। वाह महाराज, हमर घर चद्दर नहीं है, चलही? हाँ, ले चल जे, चल जे। ओहो, ए नाऊ ठाकुर ला बड़े बेर बोलाहूँ, अतिक बेर ले नहीं आय त वहू कहाँ कहाँ चल। ले, हो, बिछा। बैठो, बैठो। लानो भाई, सामान ला जल्दी ला। पाँव परत महाराज। वाह, खुश रह रे, खुश रह रे। तोर दादा जोहन हे जी? भीखा ह कोठा म सुते हे। कोठा म सुते हे? हव। त गरवा मन ह रे? बाबू कुरिया में। अरे बाप रे, भारी खतबीत खतबीत चलत होही रे। हाँ महाराज। अब कैसे अब्बड़ बेर में आ हस रे? महाराजिन बला रहिस ना मोला। काबर रे? ओ बना देबे कहत रहिस महाराज। अरे काला रे? ओ महाराज। अरे काला रे? ओ। अरे काला रे? ए महाराज, तुँहर घर टीवी हे नहीं? हाँ, हाँ, बने बनास रे। ओकर सिग्नल ला बनाहूँ महाराज। हाँ, हाँ, बने बनास रे। वाह, एक नंबर बनाहूँ महाराज। हाँ। टकाटक चलत हे, एक नंबर। हाँ, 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 हाँ। हव। मैं जानथों तोला अच्छा बनाथे कहिके। ले चल, ठीक हे। ए पहाटिया, आय। तोर चुंदी बाढ़ गे हे, अभी काट देथों ना। अरे, अरे, अरे। ओ, ओ। 8-8 दिन ले मर गे रेहेस रे, जे आज पूजा में बइठे हों त मोर चुंदी ल काटना काटत हस। अरे दादा रे, त ते गांव में के जना जी, कतनो जने, कतनो कतनो काटत काटत आत हों, कतनो कतनो निपटात आत हों अभी। वाह रे निपटैया, अभी मोर गला ल निपटा दे रे। वाह रे निपटैया, खानदान के कैंची ले जादा तोर जबान चल। चल निकाल के गौरी करे फटाफट। अरे गरियाबंद अउ जाना हे बेटा पूजा करे बर। चल निकाल फटाफट सामान निकाल बेटा। ओम निकाल, निकाल, निकाल फटाफट दोना पत्तल गौरी करे। ओहो, दिशा गलत हे बेटा। अरे दिशा गलत हे। अरे दिशा गलत हे कहत हे जी। ओहो, एकर दिशा गलत नहीं मोर बाप, ओकर दिशा गलत हे कथों गा। ओकर का जी, ओकर? ओ हा ए पार आके बैठी। ए महाराज, साफ करत नहीं पार बैठी। नहीं, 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 आज ए पार बीच में। वो का हे ना, शादी के बाद कन्या बाह्य अंग में विराजमान होथे। ए पार बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हल्का सीधा ना आज। बस, बस, बस। हल्का सीधा ना आज, हल्का। बस, बस, बस। हो गे, हो गे, हो गे। ले, तहूँ बैठ जा ना जी। बैठ जा, कथों गा। ए, ठाकुर, ओए। पूजा प्रारंभ करथन बेटा। ए महाराज, एक काम पहली करथन ना त। हाँ, हाँ। हल्का हल्का पी लेथन। ए, अरे बाप रे, कब ते मोला दारू पियत देखेस रे? वाह, एक दिन तो तोर भट्ठी निकलत देखेंव महाराज। अरे कब ते मोला भट्ठी निकलत देख डरे? वाह, देखेंव ना महाराज। अरे कब देखे तेला बता। भगवान कसम महाराज, मैं एक दिन तोर भट्ठी निकलत देखे हों। अरे बाप रे, भगवान भी कसम खा, कब ते मोला भट्ठी निकलत देखेस रे? कब देखे हों? अरे अच्छा, हाँ, हाँ, ते धोखा खा गेस बेटा। कैसे महाराज? 1 अप्रैल के रे। का होइस त? जतना छत्तीसगढ़ के पूरा दारू भट्ठी सरकारी नहीं होइस जी। हाँ, हाँ, हाँ। वो दिन मोला पूजा करे बर बला रिस बेटा। तोला महाराज? अजी, कहत लागे तबाकी महाराज उत्तर प्रदेशीय ब्राह्मण हे, ठीक हे ना? हाँ। वो दक्षिणा में दू ठोक पौवा दे रिस बेटा। तब कैसे करेस महाराज? तोर बाबू देव आज ले कोठा नहीं उबरे हे बेटा। चलो पूजा प्रारंभ करथन बेटा। ओम पवित्रोम पवित्राम पवित्राम पवित्राम। ओम वक्रतुंड महाकाय अउ यहाकाय वहाकाय। देवारी तिहार में मनमाने पानी गिरंती अउ लइका मन फटाका कैसे फोड़ंती। ए महाराज, फटाका ल पेरा म नी सौक के फोड़ही? फोड़िस होही बेटा, फोड़िस। सट ले फूल दूबी धर लो बेटा, ले तहूँ धर ले वो, ये ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। का हे महाराज? ए फूल हे बेटा, फूल हे। ओम अस्माकं गावः बढ़िया गावः सुंदर गावः। कोन गाँव हरे रे? खड़मा। खड़मा गावः, यहाँ के लोग ना बड़े ही सज्जना। सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अब फट ले फूल दूबी धर लो बेटा। ये मैं धरात रेहेंव जी। मैं ह धरा डरे हूँ। उही पूजा ल तिही नी कर डारते। हमन ला काबर बलाए होबे ना महाराज? ता? अब मैं धरहूँ महाराज। नहीं, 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 नहीं बेटा, तोर से धुरिहा पड़ही रे। वो का हे, फूल ला मिही धरहूँ, का हे, पूजा पाठ हे, मंत्र बोले लागथे बेटा, मिही धरहूँ। हाँ। धर ये धर बेटा, धर ये धर। हाँ, हाथ जोड़ लेव बेटा, अपने अपने पिताजी का नाम ले लेव। शक्ति कपूर। अपने दादाजी का नाम ले लेव। अमरीश पुरी। अपन परदादा जी का नाम ले लेव। प्रेम चोपड़ा। अपन परदादी का नाम ले लेव। हेमा मालिनी। अपन गोत्र का नाम ले लेव। नौ ठाकुर। नौ ठाकुर। तभे मैं कंफ्यूज होगेंव, कैसे घेरी बेरी कर सरनेम कैसे चेंज होत हे कि बेटा, पूजा में ए मन बैठे, ए मन अपन पिताजी, परदादा, दादी मन के नाम लिही ना जी, ते काबर नाम लेथस? हाँ, खवा दे जी। लो न महाराज, माफी कर दो न महाराज। हाँ, हाँ। तुही मन तो मोर दाई ददा हो महाराज, अउ तुही मन मोर डौकी लइका। अरे वो मन माने आज आशीर्वाद देत हों बेटा, ये दाई ददा ठीक हे। अबे वो पार के कोन हरे? हाँ, खवा दे बेटा, तोर काम हे फूल दूबी ला के कर रख देना, ठीक हे ना? हाँ। बाकी मैं संभाल लूँ। हाँ। ठीक हे ना? मार कैंची बरोबर टाँय टाँय चलत हे बेटा, ठीक हे ना? ए मन नाम ले, ठीक हे ना? अउ सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाय करो उघरा तरिया। अरे, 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 वाह! ते कहाँ जात हस रे? नहाय बर महाराज। काली के नी नहास का? नहीं नहाओं महाराज। ओहो, तभे त कैसे भकरीन भकरीन बस्सात हे कहात हों। अब पूजा में भी बैठ के उपराहा में हाथ खवा जैसे अर्थ हे। ले न महाराज, गरीब गुंडा आदमी चूरथे त खाथन। त हम ह बिना चूरे खा देथन का? हाथ खवा जैसे अर्थ हे। तोर काम हे, कल लाग रख दे। सुन, ये मंत्र हरे बेटा। हाँ, मंत्र हे महाराज। अउ कहाँ ते तरिया में नहाय जात रही, यहाँ तरे में हम मोटा मोटा जोंक बेटा। ए दाई। ऐसे खखोली नहीं त कंफ्यूज हो जाबे ते। ये मंत्र हरे, चुपचाप बैठ बेटा, ठीक हे ना? ओम, कौन कहता है? कौन कहता है? हेलो, मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जलाओ बेटा। दिया ल देवो। दिया जलाओ, फटाक से दिया जलाओ। अरे बाप, अरे रे। कैसे करथस ओ? हैं? जब मैं ह तोल चेता के गे रहेंव, पूरा पूजा के सामान ला तैयारी के साथ रखबे कहिके, त यहाँ का करत हस? हैं? दिमाग खराब करके ना, ओकर तो दिमाग के है ही नहीं है। वो कथे ना, माईलोगन के बुद्धि नाक में ताय, जहाँ सिरकी तहन बोहा। झन छिरक दादा, चप चप ले चिपक जथे। ए महाराज, सिरकन दे ना, अभी पंचामृत काम नहीं है। अरे बाप रे, पूरा दोना टघल जाही बेटा। क्षमा चाहत हों महाराज, मैं भीतरी ल दिया ल धर के ला। ले ते दिया ल धर के तलगा से एक ठक भजन कर, घंटी बजा बेटा। ना गजरे की हार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना गजरे की हार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। तुम कितनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। 4 बजे उठ के रिहर्सल करथों बेटा। दिया। या। ओहो। अरे ठाकुर, हालत देख रे। वाह, वाह, या, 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 अरे, रे, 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 रे। अरे, वाह, ते कैसे कहा कटहल के तोला का होगे रे? अरे बाप रे, ओहो, वाह, वाह। अरे ठाकुर, अरे बाप रे, वाह। काले जुआर के बात हे महाराज। हाँ। वो पिए रहेंव ना तेल, वहाँ देख, चिमनी में नाक लाट रहे थे। अरे बाप रे, मैं तोला गोरी दिया कहे रहेंव जी, ते चिमनी ल धर के ला लेते। ओ का हे कि अब गोरी दिया लइका मन फोट रहे महाराज, त इही दिखिस त इही ला लेंव। ओहो, जला दादा, भगवान ला अंजोर देखाय से मतलब हे। हाँ। ले जला, जला, तलगा से टकाऊ भजन करथन। हाँ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से हरि बोल, हरि बोल। मीठी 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 बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। और जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। और जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। ओ तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, हैं? ए घंटी ल देहू तो तहां दूध दूध के चाय पियाहूं तो। अरे! का दूध दूध के, तुंहर का गाय गरू नहीं हे? हमर कुतरी जन्मे हे। अरे! मार, ओला तुही मन पी लो बेटा यार। ये घंटी बजाय करे तोर कुकुर में हे के बांध लो। एक ठन तो हवे ना महाराज। एक ठन हरे कहिके। बड़ भागथे ना। हाँ, खवा देते हैं ना, ते डायमंड का भेज देबे। ठीक हे ना? हाँ, खवा दे बेटा यार। पूजा करे के बजाय करे, ठीक हे ना? हाँ, हाँ। ओम, वाह। हंसती हो तो क्या जचती हो। वाओ। हंसती हो तो क्या जचती हो, वो पहाटिन, तुम कौन सा मंजन घसती हो? ए महाराज, हैं? ए ना मंदिर छाप ना गिल्ला मंजन घसत होही। गिल्ला मंजन के कमाल नो हे बेटा, हाँ। वीको वज्रदंती हरे। ओम। बड़ा भाग मानुष तन पावा, पंथ निधावा, रघुकुल रीत सदा चले आई, राम लखन दोनों, दोनों। ए महाराज, दोनों। हिरन हे, हिरन, हाँ, हिरन। हिरन कुदाई। अगरबत्ती जलाओ बेटा। अगरबत्ती देव। अगरबत्ती जलाओ। कइसे करथस ओ? हैं? का करत हस, मोला समझे नइ आत हे भाई। हैं? दिया ल केहेंव, दिया ल भुला गे, अगरबत्ती केहेंव, वहू ल भुला गे। का करत हस तें, हैं? बदले के होतेस नी, कबाड़ी खाना बलात देतेंव। हाँ, झन बला पहाटिया, वो का हे, दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे ना रे। का? नहीं, अगरबत्ती जलाव कथों गा। सुन ना महाराज, हाँ, हाँ। भगवान ला धुआं दिखाना हे का? हाँ, भगवान ला धुआं देखाय से मतलब हे बेटा। उसन में चल। हाँ, चल गा सेठ, कहूँ भजन करथन बेटा। हाँ। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। जब प्यार किया तो डरना क्या। अरे बाप रे, ओ हो, कहाँ का हरे रे? अगरबत्ता। ये मैं अगरबत्ती जलाल के रे, बीड़ी जलाल। आ, मोर मुड़ी में खोद दे। खोद दे, अरे, खोद दे। अरे, नहीं, नाऊ ठाकुर के मेरे, नाऊ ठाकुर के मेरे। अरे रे रे, आराम से बेटा, आराम से रे, आराम से रे। अरे पास रे, पास रे, अरे पास रे, पास। ओ, ओ, हाँ, खवा दी दादा। का चाइना वाला अगरबत्ती महाराज? अरे धुआं, बाप। धुआं, ले। धुआं, धुआं, बेटा, धूम्रपान से कैंसर होथे रे, क्या सट सट झींकत। अरे मत पीना रे, कैंसर होथे बेटा, धूम्रपान निषेध हे बेटा। रहन दे बेटा, रहन दे रे। हाँ, खवा दे। हाथ आगे बढ़ा लो बेटा, दोनों हाथ आगे बढ़ा लो। लेता हूँ बढ़ा रे, आगे बढ़ा। ये आहा का मन माने हे करे से, मेहंदी छाप डरे। अभी अभी शादी होय ना महाराज मोर अभी। अरे तब्बे ब्लेडे में तो छापे ल भारिस रे। माल को नस कटा दी ते 2 दिन में मर जाते। आज तक तो नहीं मानत रही, तो इसने करे तब मान गए। हाँ, मूसा तो मैं बाँच गया हूँ का। हाँ, खवा दे, प्रसाद नहीं दे बेटा, ऐसे हाथ आगे बढ़ा, ऐसे। ओम अटकल मटकल दही चटाका, लउहा लाटा बन में काट, चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी जाबो। पक्का, पक्का। बेर खा, बेर के खांधा टूट गे, पहाटी डौकी नहीं जागे। ओम नम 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 नम, ओम सोमवारा, नहीं तो मंगलवारा, फेर बुधवारा, ते आबे हमर ब्यारा, मया दे दे, मया ले ले खेलबो, देखत रही बांगड़ू बिचारा। ए महाराज, हैं? कते कर के ब्यारा ल कथो? ए स्कूल के पिछोट डहान के। महूँ, महूँ अब। ते काबर हे? सरसों नी मिंजाहूँ। हाँ, हाँ, सरसों मिंजा ले बेटा, लेकिन एक हाथ लो ब्लेड में मत काट डारबे। ठीक है नहीं? चलो बेटा, आरती थाल सजा लो। ठीक है ना? हाँ, हाँ, एक सूचना है भाई। हाँ, सुनो भैया हो, सुनो, सुनो। ए, खड़ा, कौन गाँव हरे? खड़मा। खड़मा। हाँ, खड़मा से आए हुए बंधुवर सगाई में कृपया खाना खाकर इधर उधर भटक रहे ना, वो कृपया सगाई मंडप पर आने की कष्ट रखें, क्योंकि सगाई प्रारंभ हो चुका है भाई। और खास करके वर पक्ष से वर के पिताजी मंडप पर आने की कष्ट करें, क्योंकि समधी भेंट करवाना है भाई। और आई, ए, ए, आई। कहाँ यहाँ सगाई वाला कार्यक्रम है? अरे, घर पूजा वाला हरे का? ओम गिरी परेश्वरम। आरती थाल उठा लो बेटा। हो गया। ओम जय भौजी भूसड़ी मैया, जय भौजी भूसड़ी, रोजे के तैं हर चाबे, ए भौजी, रोजे के तैं हर चाबे, हमन तो हो गेन सुखड़ी सुखड़ी। ओम जय भौजी भूसड़ी, ओम जय भांटो बेंदरा। स्वामी जय भांटो बेंदरा, रोजे के छानी म कूदे, ए भांटो, रोजे के छानी म कूदे, छानी होगे भोंगरा भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा, बोल कादर खान सहाड़ा देव की जय, बोल सलमान खान बॉडी लोशन की जय, बोल श्री देवी माता की जय। युवा शक्ति ला नया प्रेरणा देवैया, नया ऊर्जा देवैया मल्लिका शेरावत माता की जय। ओम ओम कर्पूर गौरम करुणावतार। ए पहाटिया, ओए। पूजा संपन्न होगे बेटा। ए महाराज, हैं? पूजा संपन्न होगे ना, त ओकर लास्ट ल फूंक देथों त। हाँ, शंख ला फूंक बेटा, शंख, हाँ, हाँ, भुला गे, दबा फूंक बेटा, गरियाबंद साइड सुनाना पूरा चाहिए। सुनाही ना महाराज, हाँ, देखत। शंख ला फूंक बेटा, ताकि प्रसाद झोंक। फूंक रे, फूंक रे, फूंक रे बेटा। अरे बाप रे, का होगे रे? फूंक रे, फूंक। महाराज, रिहर्सल करत रहेंव ना अभी। हाँ, चल, अब फूंक। देखत रहिबे न महाराज, गरियाबंद का पूरा देख छत्तीसगढ़ ला सुना दे। हाँ, महासमुंद टाइप के जाना चाहिए वहां तक। फूंक रे। हमन नो हरन, हमन नो हरन। अरे बाप रे, 12 साल बाद पहली बार पतला स्वर में शंख बाजे हे। कोन जनी दोबारा महाभारत होने वाला है कि का होने वाले, हम कंफ्यूज हो गए रे। त महाराज, फूंके बर तो फूंके महाराज। हाँ, हाँ। फेर मैं कंफ्यूज हो गेंव महाराज, ते आवाज कतरा ले हे। अरे बाप रे, तभे त कहात कइसे फूलगोभी कइसे सेंट आत हे कहिके। फोरन के हरे बेटा, मेथी फोरन वाले। हकवा दे, रिहर्सल करते, रिहर्सल कर। टमाटर चटनी खाना रहिस रा, पता भी नहीं चलते। रिहर्सल कर बेटा, फूंके के रिहर्सल कर, ठीक है ना? ए पहाटिया, ओए। पूजा कंप्लीट होगे, और जैसे मैं मंत्र बोलूँ ना, उसने तहूँ ला साथे साथ बोलना है, ठीक है ना? हाँ। ये फूल गोभी डालो बेटा, अउ हाथ में 551 रुपया रख ले रहो, हाथ जोड़ ले, ठीक है ना? 1 रुपया चिल्हर दे तू। हाँ, चिल्हर घलो धर ले भैया, ये वो नौ ठाकुर के हरे, ठीक है ना? हाँ, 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 मोर हरे। सब संभाल धर बेटा, है ना? चलो ठीक है। ओम हे भगवान। हे भगवान। हे नरसिंहनाथ। हे नरसिंहनाथ। हे सत्यनारायण भगवान। हे सत्यनारायण भगवान। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में। अब ये पूजा में। किसी प्रकार के। किसी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। झन आए। झन आए। हे परमात्मा। हे परमात्मा। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। अन्न धन लक्ष्मी। अन्न धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नी कहूँ बेटा। मैं ओसन नी कहूँ बेटा। अरे, अरे, मंत्र नो हे ना। अरे, अरे, मंत्र नो हे ना। अरे बेटा, मैं ओसन नी कहत हों ता। अरे बेटा, मैं ओसन नी कहत हों ता। महाराज ल बेटा कथे। महाराज ल बेटा कथे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। अरे मैं नो हों जी। अरे मैं नो हों जी। अइसने मैं तोला मार दूँ रे। अइसने मैं तोला मार दूँ रे। महाराज ल मार दूँ कथे। महाराज ल मार दूँ कथे। मोर दिमाग गरम। मोर दिमाग गरम होगे। अतना बड़े महाराज ल मार दूँ। तोला कथे महाराज। मोला। अरे, अरे ठाकुर, अरे धर, अरे धर, धर, धर। मैं कुछ नहीं जानों, मोर पूजा का पाठ कंप्लीट हो, मैं बिना दान दक्षिणा ले घर ले टरबेच नहीं करों। तब तुही मन तो केहो महाराज, मैं जिसने जिसने बोलहूँ, तिसने तिसने बोलहूँ। मैं कुछ नहीं जानों, अरन बरन गोड़ से जा, तब बे, तब बे तारा। पूजा पाठ में ठिकाना नहीं है, दक्षिणा दक्षिणा चिल्लाथे। ए ठाकुर, ए महाराज ला मैं धर, मैं कर भीतरी दान दक्षिणा लात हूँ। धर ना ता। तुरंत हाँ। अरे, हाँ, सब सामान धर, एक ठन चिल्हर पैसा नहीं बांचना चाहिए। महाराज। अकरत होगे रे, सब ला धर। ए महाराज, अब वो पहाटनी ला। वाह, वो झोला म नी हमाय कहते। कोकले ला नी लाबो। अउ धर, ए पड़ गे। अब बने पड़ गे का महाराज तोला? अकरत मार पड़ गे, सार तो रे। अरे, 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 अरे। तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर घिउ खाई रे, अउ अइसे मार मारो ले लौड़ी कि पंडित के मुड़ी फूट जाई रे। महाराज, ए महाराज, दक्षिणा। अइसने दक्षिणा देथस, पूजा करत हस, पूरा पूजा सत्यानाश करे, पी खा के आऊ। कौन बोलता है? मैं बोलता हूँ। कैसे बोली? उधर से ये हे? हाँ। ये ह पानी हे वो। पानी वो करत हव। देखेस, एकर पूजा पाठ में कहीं ठीक ठिकाना पड़त रहिस हे। भीतरी डहन गे हों, शीशी में पानी भरे हों, मैं पी के नाटक करत रहे हों, पानी पी के। अरे, नाटक करत रहे हो? त आधा तोर सेती होइस हे। जा, आजे आज, आजे आज केहेस, महाराज ला लाबे केहेस, रास्ता ल उठा के लान ले महाराज। अइसे त का करिस हे, पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा डरे तें, हैं? अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जब पूजा पाठ ल ना मस्त विधि विधान के साथ कराथे, अइसे नहीं कराए जाए। पूरा देख पूजा के पूरा सत्यानाश कर डरेस भाई, हैं? अउ तोर चक्कर में मैं नऊ ठाकुर के दान दक्षिणा ल भुला गेंव दे बर। तें ह ना दू-चार दिन अउ दम धर ले, ओकर बाद ना मस्त विधि विधान के साथ पूजा पाठ कराबो, ठीक हे? तें सामान वामान ला धर, दू-चार दिन भर अउ रुक, ठीक हे? हाँ। चल धर सामान। हाँ।